ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీ మాత్ర నమ శ్రీ భాస్కర స్తోత్రం శ్రీ సూర్యభగవానుడి మరొక పేరే భాస్కరుడు ఎంతో మహిమ గల ఈ భాస్కర స్తోత్రాన్ని ప్రతి ఆదివారం పఠించడం లేదా వినడం వల్ల దుఃఖాలు ఉక్షమింపబడతాయి సర్వ పాపాలు హరించబడతాయి సర్వవ్యాధి నివారణ కలుగుతుంది వ్యాధి దుష్ట వ్యాధులు హరించబడతాయి దారిద్ర్యం తొలగిపోతుంది సంపత్తులు కలుగుతాయి పుణ్యం ప్రాప్తిస్తుంది ఇలా ఎన్నో ప్రయోజనాలను పొందవచ్చని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ श्रीभास्करस्तोत्रं हंसाय भुवनध्वान्तध्वंसाय अमिततेजसे हंसवाहनरूपाय भास्कराय नमो नमः वेदाङ्गाय पतङ्गाय विहङ्गारूढगामिने हरिद्वर्णतुरङ्गाय भास्कराय नमो नमः भुवनत्रयदीप्ताय भुक्तिमुक्तिप्रदाय च भक्तदारिद्र्यनाशाय भास्कराय नमो नमः लोकालोकप्रकाशाय सर्वलोकैकचक्षुषे लोकोत्तरचरित्राय भास्कराय नमो नमः सप्तलोकप्रकाशाय सप्तसप्तिरथाय च सप्तद्वीपप्रकाशाय भास्कराय नमो नमः मार्ताण्डाय जमनये भानने चित्रभानवे प्रभाकराय मित्राय भास्कराय नमो नमः नमस्ते कमलानाथ नमस्ते कमलप्रिया नमः कमलहस्ताय भास्कराय नमो नमः नमस्ते ब्रह्मरूपाय नमस्ते विष्णुरूपिणे नमस्ते रुद्ररूपाय भास्कराय नमो नमः सत्यज्ञानस्वरूपाय सहस्रकिरणाय च गीर्वाणभीतिनाशाय भास्कराय नमो नमः सर्वदुःखोपशान्ताय सर्वपापहराय च सर्वव्याधिविनाशाय भास्कराय नमो नमः सहस्रपुत्रनेत्राय सहस्राक्षस्तुताय च सहस्रनामधेयाय भास्कराय नमो नमः नित्याय निरवद्याय निर्मलज्ञानमूर्तये निगमार्थप्रकाशाय भास्कराय नमो नमः आदिमध्यान्तशून्याय वेदवेदान्तवेदिने नादबिन्दुस्वरूपाय भास्कराय नमो नमः निर्मलज्ञानरूपाय रम्यतेजस्वरूपिणे ब्रह्मतेजस्वरूपाय भास्कराय नमो नमः नित्यज्ञानाय नित्याय निर्मलज्ञानमूर्तये निगमार्थस्वरूपाय भास्कराय नमो नमः कुष्टव्याधिविनाशाय दुष्टव्याधिहराय च इष्टार्थदायिने तस्मै भास्कराय नमो नमः भवरोगैकवैद्याय सर्वरोगापहारिणे एकनेत्रस्वरूपाय भास्कराय नमो नमः दारिद्र्यदोषनाशाय घोरपापहराय च दुष्टशिक्षणदुर्याय भास्कराय नमो नमः होमानुष्ठानरूपेण कालनित्यहराय च हिरण्यवर्णदेहाय भास्कराय नमो नमः सर्वसम्पत्प्रदात्रे च सर्वदुःखविनाशने सर्वोपद्रवनाशाय भास्कराय नमो नमः नमो धर्मनिधानाय नमः सुकृतसाक्षिणे नमः प्रत्यक्षरूपाय भास्कराय नमो नमः सर्वलोकैकपूर्णाय कालकर्माघहारिणे नमः पुण्यस्वरूपाय भास्कराय नमो नमः द्वन्द्वव्याधिविनाशाय सर्वदुःखविनाशिने नमस्तापत्रयघ्नाय भास्कराय नमो नमः कालरूपाय कल्याणमूर्तये कारणाय च अविद्याभयसंहर्त्रे भास्कराय नमो नमः इति श्रीभास्करस्तोत्रं सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु